শিব দ্বাদশা নামাবলী বা শিবের 12 নাম মন্ত্র হল ভগবান শিবের এক শক্তিশালী মন্ত্র। এই মন্ত্র পাঠে খুব সহজেই দেবাদিদেব মহাদেবকে প্রসন্ন করা যায়। এই মন্ত্রের কোনো বিধিবিধান নেই, শুধুমাত্র এই মন্ত্র পাঠ বা শ্রবণেই মেলে এই মন্ত্রের শুভ ফল। যদি আপনি নিয়মিত ভোলানাথের এই মন্ত্র পাঠ বা শ্রবণ করেন, তাহলে শিবের পূর্ণ কৃপা প্রাপ্ত হবেন। আপনার জীবনের সকল বাধা বিপত্তি কেটে যাবে। বৈবাহিক ও পারিবারিক সম্পর্কে উন্নতি ঘটবে। শত্রুর ভয় থাকলে সেটাও নাশ হয়ে যাবে। কেউ আপনার কোনো প্রকার ক্ষতি করতে পারবে না। মহাদেব আপনাকে সর্বদিক থেকে রক্ষা করবে। যে গৃহে এই মন্ত্র নিয়মিত পাঠ করা হয়, সেই গৃহে কখনো নেগেটিভ শক্তি প্রবেশ করতে পারে না। ভক্তগণ, আজকের ভিডিওতে এই 12 নাম মন্ত্র এবং শিবের শক্তিশালী মহামৃত্যুঞ্জয় মন্ত্র পাঠ করা হয়েছে। চলুন এবার ভক্তগণ মন্ত্রগুলো মনে ভক্তি এবং বিশ্বাস নিয়ে শ্রবণ করি। ওম নমঃ শিবায়। হর হর মহাদেব। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শাম্ভেব নমঃ। ওম শুলিলে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম ত্রয়ম্বকং যজামহে সুগন্ধিং পুষ্টিবর্ধনম উর্বারুকমিব বন্ধনায় মৃত্যুর্মোক্ষয়মামৃতাৎ। ওম শিবায় নমঃ। ওম রুদ্রায় নমঃ। ওম পশুপতয়ে নমঃ। ওম নীলকণ্ঠায় নমঃ। ওম মহেশ্বরায় নমঃ। ওম হরিকেশায় নমঃ। ওম বিরূপক্ষায় নমঃ। ওম পিনাকিনে নমঃ। ওম ত্রিপুরান্তকায় নমঃ। ওম শাম্ভেব নমঃ। ওম শুলিলে নমঃ। ওম মহাদেবায় নমঃ। ওম ত্রয়ম্বকং
यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः।
ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय
नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ महादेवाय नमः। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्ष्यमामृतात्। ॐ शिवाय नमः। ॐ रुद्राय नमः। ॐ पशुपतये नमः। ॐ नीलकण्ठाय नमः। ॐ महेश्वराय नमः। ॐ हरिकेशाय नमः। ॐ विरूपाक्षाय नमः। ॐ पिनाकिने नमः। ॐ त्रिपुरान्तकाय नमः। ॐ शम्भेव नमः। ॐ शूलिने नमः। ॐ
মহাদেবায় নমঃ। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मोक्षयमामृतात्।